जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। देख सकत हव आप मन ह मैं कहाँ हव, वैसे तो आप मन बैकग्राउंड देख के समझ ही जात हव काकी घर। त दोपहर के समय हे, मैं अपन ब्लॉग अभी से शुरू करत हव। एकर बिही के पेड़ हे, त हमन तोड़त हन। ये देखो बिही, जाम, जे भी नाम से आप मन जानत हव। कोन हरे? त बढ़िया मीठा हे संगवारी हो, ओ दिन खाहूँ मैं ह, मोले बिक्कट पसंद आइस हवे जाम ह। त मैं फिर से आहूँ कि चल तो जाम तोड़बो अइसे कहिके, त फुलवा रानी तोड़त हमर जाम ला। त चलो तोड़थन, ओकर बाद मिलथों आप मन से। त देखो संगवारी हो, जेन जेन भी पके रिहिस हवे या फिर पास म रिहिस, जे अमरात रिहिस हे, वही ला हमन ह तोड़ ले रहे हवन। अउ बहुत ही बढ़िया हे स्वाद ए जाम के, तेकर सेती बहुत ही छोटे छोटे में बढ़िया पक गे हे। त चलो फिर एकर बाद मैं ह घर जाहूँ अउ करहूँ रेसिपी के तैयारी। ब्लॉग के संगे संग रेसिपी करे बर लगथे, काबर कि आप मन ला पता है ना, दो चैनल रेसिपी के जाना है ये वाले में। त ए देखो संगवारी हो, मैं अपन रेसिपी बनाए आलू के कटलेट, एकर रेसिपी तो आप मन ला मिलिस होही सीजी ब्लॉगर ममता में। अगर नहीं देखे हो तो जाके जल्दी से चेक करो आप मन ह। बहुत ही बढ़िया बने हे, बहुत ही अच्छा नाश्ता हे, एला आसानी से आप मन बना सकथो घर में। बहुत ज़्यादा रिक्वेस्ट रहिसे कि दीदी कटलेट किसे बनाना है, तो एकर पूरा रेसिपी तो नहीं डाले हूँ मैं ह, व्लॉग में थोड़ा से ऐड कर दे हूँ, काबर कि पूरा रेसिपी हवे मोर दूसरा चैनल में कहिके। त बस संगवारी हो, आलू से बने हे, बहुत कम सामान के इस्तेमाल करके मैं एला बना के तैयार करे हवं। ओकर बाद मैं एला तल देथव, अउ तले के बाद आप मन देखो कितना बढ़िया एहा बन के तैयार हो हे तेला। अउ बहुत ही कुरकुरा बनथे संगवारी हो, ऊपर से अंदर से नरम रहिथे। त चलो आपो मन ह कभी भी बनाओ, खाओ अउ अपन अनुभव ला मोर से जरूर से शेयर करहू। त ए देखो संगवारी हो, हमर बढ़िया आलू कटलेट बन के तैयार हे। बहुत ही बढ़िया दिखत हवे अउ थोड़ा से तीन ठन आलू में ना अत्तेक अकन बन के तैयार हो गे रिहिस हवय। देख सकथव आप मन ह, एला हमन ह सॉस के संग में खाहन, बहुत ही बढ़िया लगिस हे, चटनी के संग में भी खाए जा सकथे। ओकर बाद संगवारी हो, रेसिपी वेसिपी करे के बाद म मैं ह आ हव, देख सकथव आप मन कहाँ चिरपोटी टमाटर तोड़े बर। त ए करा बस काकी मन के सामने ही थोड़ा से जगह हे ना, वहीं से छीत दे रिहिस शायद, त ओ जाग गे हे, त बिक्कट अकन टमाटर ह जेन ह फैल गे हे, त उही ला मेहा तोड़े हव, मेहा नी तोड़े हव, देरानी बाई तोड़िस हे ना, त वो तोड़ लेथे। ओकर बाद में ओकर जे रेसिपी बनाए बर कथे कि दीदी हमर घर कर हवे चिरपोटी टमाटर लेग जा कहिके, त ओह तोड़ के दिस हवे। त पके नहीं अभी फिलहाल संगवारी हो, जैसे कि आप मन ला दिखत होही कच्चा कच्चा ही, त छांट छांट के ही तोड़े हन। अउ आज ही मैं डाले हूँ एकर जो है तीन अलग अलग प्रकार के चटनी के रेसिपी, आप मन जाके जरूर से चेक करो सीजी ब्लॉगर ममता में। त ये देख सकथो कतना सारा फैले तेला। अउ ये टमाटर एकदम खट्टा होथे संगवारी हो, एकर कढ़ी भी बहुत ज़्यादा स्वादिष्ट लगथे। आप मन ला मैं नज़दीक से दिखात हूँ, कतना बढ़िया दिखत हे तेला देख लेव। ये देखो नज़दीक से एकदम अच्छा दिखत हे ना, हरियर हरियर। त बस छांट छांट के हमन ह तोड़े हवन, अउ ओकर बाद फिर मैं घर में जाके एकर रेसिपी तैयार करे हवं। त इसने सब आज के दिन ह बीतिस संगवारी हो। ओकर बाद आ गे रिहिस लइका मन ह, त फिर लइका मन के काम ऐसे हो जाथे, है ना। त संगवारी हो, घर में आए के बाद म बाबू कथे कि मम्मी, मैं ह मोटा रोटी खाहूँ कहिके, त ओकर बर मैं ह मोटा रोटी बनात हूँ। अउ संगे म जेन टमाटर लाए रहों ना मैं ह, ओकर चटनी भी पीस दूहूँ। त ये देख सकथव आप मन ह, चूल्हा म बस मैं ह डाल दे हूँ, मतलब तावा में रख दे हूँ, मोटा रोटी बनत हवय धीमे धीमे आँच में बढ़िया। अउ एकर बाद मैं पीस दूहूँ चटनी। अउ ए चटनी हमर छत्तीसगढ़ के बहुत ही प्रसिद्ध चटनी हरे संगवारी हो। ए सीजन म जरूर से हर घर ए बनथे अउ बहुत ज़्यादा पसंद करे जाथे। बासी के संग म बहुत स्वादिष्ट लगथे, संग म चीला अंगाकर रोटी के संग म तो बहुत ही अच्छा लगथे। त एकरा मैं ह बढ़िया से सब चीज ला ले ले हूँ मात्रा ला, ओकर हिसाब से मैं ह बढ़िया का चटनी पीस के तैयार कर देथव। लहसुन, मिर्चा अउ नमक ले हूँ, धनिया पत्ती ले हूँ संगवारी हो, बस यही सब चीज ला डाल के एकर अच्छा से चटनी तैयार कर लेथव। जैसे कि आप मन ला पता है, मोर दू ठन चैनल है, सीजी व्लॉगर ममता में मैं ह रेसिपी डालथव, सीजी बहू ममता में व्लॉग डालथव। त मोर रेसिपी ओमे ही आप मन ला देखे बर मिलही संगवारी हो। बहुत झन मन ह केवल मोर इही चैनल ला वॉच करथे, इही चैनल ला ही देखथे, त मैं थोड़ा बहुत भी रेसिपी के डाल देथव, ताकि ओमन ह जान सके कि मोर अउ चैनल है, ओमे मैं ह रेसिपी वीडियो डालथव। त चलो संगवारी हो, मैं ह बढ़िया से पीस लेथव, फिर आप मन से मिलथव। त एकरा बढ़िया से पीसे के बाद म मैं ह डाल देहूँ चिरपोटी टमाटर ला। अउ चिरपोटी टमाटर ला आप मन कोन नाम से जानथव, बताहू जरूर, काबर कि बहुत जगह अइसे होथे ना कि अलग-अलग नाम से जाने जाथे। हमन तो एला चिरपोटी टमाटर के ही नाम से जानथन। वैसे हमर छत्तीसगढ़ में टमाटर ला बंगाला पताल एकर नाम से जे बोले जाथे संगवारी हो, अउ बोलचाल के भाषा में टमाटर ही बोलथन, है ना। त ये देखो, संझा कन ह लइका मन ह बढ़िया से खावत हवे अंगाकर रोटी अउ चटनी जेन पीसे हो तेला। तब अब मैं ह करहूँ खाना पीना के तैयारी संगवारी हो, साथे साथ म, है ना, अउ छत से बड़ी बड़ी भी उतारना है। त चलो फिर मिलथों आप मन से। त संगवारी हो, अभी बजत हे सांझ कन के 5:30, अउ अभी मैं ह मोटा मोटा रोटी बना के काव्या के पापा अउ लइका मन ला दे हों। ओकर बाद मैं रखे हों चाय, संगे म पानी वानी घलोक भरत हों। अउ ये देखो, लइका मन ला ले छत से कपड़ा ला, त एला भी मैं ह मोड़ देहूँ। संगे म काव्या के पापा करत हे ऑफिस काम साइड म, मतलब रखा हे, वो अभी खावत हे रोटी, अंगाकर रोटी। त भात बच गे रहिस थोड़ा से, त लइका मन कथे स्कूल से आए के बाद कि भूख लगत हे, त चीला बना दो कि अंगाकर रोटी। त लइका मन अंगाकर रोटी खाबो कथे, त अंगाकर रोटी ही बनाहूँ संगवारी हो, ओकरे मर्जी से बनाए लगथे, है ना। त चलो चाय ला रख देहूँ मैं, जब तक मैं कर लेथों दिया बाती, अउ ओकर बाद फिर चाय पी लेबो संगवारी हो, है ना। त चलो फिर मिलथों आप मन से बाद म। ये आय संझा कन के बेरा संगवारी हो, देख सकथव आप मन ह मौसम ला बढ़िया हे अउ बहुत ज़्यादा सांझ भी नहीं होए, हल्का हल्का से धूप आप मन ला दिखत होही। त मैं ह थोड़ा से निकले रहेंव मूड फ्रेश करे बर। त संगवारी हो, काम वाम करत करत, रेसिपी करत करत मोला थकान लग जथे ना, त मैं जरूर से एकर निकलथों अउ थोड़ा से एकर निकलबे ना त अच्छा महसूस होथे ओकर सेती। त ये देख सकथव आप मन ह शाम कन के नज़ारा कुछ ऐसे हे अउ बहुत ही बढ़िया लगत हवे देखे म ही। त चलो संगवारी हो, एकर बाद मैं ह खाना पीना के तैयारी करहूँ, है ना, फिर आप मन से मिलथों। त संगवारी हो, खाना पीना बनात बनात एकरा लइका मन ह पूरा अपन कापी पुस्तक ला, जे हे चीर फाड़ डर रहिस हवे, अउ पूरा एती तेती कर डरिस पन्ना वन्ना मन ला। त मैं ह बस कवर ववर लगाए बर, एला काव्या कैप्चर कर दे कि मम्मी ते कवर लगाथस, तहू ला दिखा थोड़ा से, ले लेथों कहिके। त बहुत ही बढ़िया जे वीडियो ले ले काव्या। त मैं ह बस यही काम करत हों रात कन, अउ अभी 8:30 के आसपास हो गे, 8, 8:30 के आसपास खाना बनात बनात बस यही काम चलत हे। त सबो कापी पुस्तक में एकर मन के मैं कवर लगा दे हवं, अउ संगे म पूरा ग्लू से जतका भी पेज वेज ला थोड़ा बहुत चिरे फाड़े रहिस हे, ओला मैं ह चिपका दे हों। त ये देख सकथव आप मन ह, बस ऐसे सब में दिन ह पूरा निकल जाथे संगवारी हो, है ना। वो आप मन ल पता है, दिन मान तो आराम होए नहीं मोर, वीडियो डालना है, वीडियो बनाना, यही सब म निकल जाथे, अउ घर के काम बूता यही सब में। त ये देखो रात कन यही सब काम, ओकर बाद फिर खाना पीना के रहिस हवे संगवारी हो, खाना पीना खा के आराम करे हन। ओकर बाद मैं वीडियो कोई कर ही नहीं पाए, जैसे कवर वर लगाए हों ना, ओकर बाद आगे के वीडियो मैं नहीं कर पाए हों। त बस अतकी दूर तक की ये वीडियो रहिस संगवारी हो। आज के व्लॉग कैसे लगिस बताहू जरूर, छोटे से सिंपल से व्लॉग है ना, अउ ऐसे सपोर्ट मया दुलार बनाए रखो, अउ ज़्यादा से ज़्यादा शेयर करो संगवारी हो। वीडियो पसंद आथे त लाइक करो, जो भी नवा है पहली घाव देखत हे मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर करके जाओ।